की। अरे तो ये नचनिया हां उलदनिया है। हां एक के भगवान जी बनैले रच के। ओकरा के बोलेला हुमोच के। हां ये सब्जी मंडी है। हां ये खमंडी ही बहुत खूब बहुत बढ़िया। नाना प्रकार के गाना बजाना 98% मौगाना। तहर गाँव वाला ने खराब होई बराबर हो जाए। का रे गावतानी ए महाराज रे का गावतानी कुछ नहीं खिरो रे गावा। हां तब ओकरा के खोजता है जरूर के धोती पहनैले बा। हां दूल्हा के सारे धोती पहनावेला। इतना रच के धोती पहना देबो त। हां कि नाचते में धोती रे बुझाते नहीं खे। हां तब बुझत नहीं खे तो बुझे लगबा। हां अब बेरी बेरी अखिया के मुदे लगबा। हां बुझत नहीं खे तो बुझे लगबा। हां बेरी बेरी अखिया के मुदे लगबा। हां जब 3 नंबर गेयर लगा के ठेले हां तो दरिये पे कूदे लगबा। ध्यान दे ब्याजी। हर हवा तूफान ना होला। ना होला। चूहा के बलवान ना होला। ना होला। हर हवा तूफान ना होला। ना होला। चूहा के बलवान ना होला। ना होला। ए नगेंद्र जी कारौरा बकर बकर कइले बानी। हां हे पुजवा चट्टान से अजुराइला आसान ना होला। पूजा है पूजा। गीत संगीत में लागे के बा। हाँ। छोड़ी इनकरा के। केहू के तकला से जिंदगी समरी जाला। केहू के ताकल लगा देला फांसी। केहू जनता की त समझी व्यर्थ भइल। केहू के तकला पे जिंदगी भर डांसी। आई एगो भजन से सेवा रही। हां जितना रोरा बाउर काम पर ध्यान देता नहीं हां उतना नीमन काम पर ध्यान देती हाँ। आज रोरो लिस्ट में रहती। बताई स्टेज पर बीटू बाबा से गौले पड़े। गौले बानी। इका जरूर गालो न ओकरा बाद तू आइबो ना आइबो ना। वाह मास्टर जी लागत कैसे भाव। कैसे बाउर करबो त मिल जाई डोरे। तब बाउर काम के अंजाम बाउरे ही होखेला। हां ध्यान दे सुनील भैया। जी जब बोप काटा तो फूल कहाँ से काटे। काटे तो काटे। बाउर करबो त मिल जाई डोरे। कह की राम के हर है घमंड है।
तरफ से पूरा मंडली के बहुत बहुत पुरस्कार है हां भैया के चरण में बार-बार गोड़ लगता नहीं जय हो या वे खाली मने को देले है ना तो हे मना कर देनी है कि ना एकरा बाद तू गइता ना भगत है दुआर देख के बा मना कर देनी खैर कोनो बात ना जोन कह देले बनी होई हां भालो तो कैसे तू तो झूठ में चलावे तारा चलती वही चलती में कर तारा गलती रौरा खाली झूठो का चलती चलाओ तनी रौरा लगे कुछ बा ना वहाँ के सिकंदर भैया के तरफ से वो चाचा जी का भतीजा बने रखल बनी गाँव भर आही लैले बनी गाँव भर तू तो झूठ में चलावे तारा चलती वही चलती में कर तारा गलती और का भाव लगता एक दिन से होई सगरे पखंड है जितना लोग घमंड करता नहीं घमंड चली ना सब घमंड नाश हो जाई रावण ऐसा खानदान रहल रावण के उनकर घमंड ना रहल तो रउरा का बानी रउरा तो जीरो बानी जीरो बड़ा जीरो एक दिन से होई सगरे पखंड है कह कि राम के आहार है घमंड है चलती ना चलावे के काहे कि चलती ज्यादा दिन रहेला ना राजेंद्र जी भाव लगता कैसे तू तो झूठ के चलावे तारा चलती वही चलती में कर तारा गलती पैसा लेवे दी सब रुपया के बौछार हो गई चलाई भैया चलाई है ना नमो का भैया सुनील यादव की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आए लाई है ना रहना दिया सुनील भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आए भैया के चरण में बार बार गोड़ लगता नहीं जय हो माता रानी के दया दृष्टि रो ऊपर बनल जय हो तू तो झूठ में चलावे तारा चलती वही चलती में कर तारा गलती और भाव लगता कैसे अब पूजा संग कर सत्संग का कहतनी भैया ना इनकर में दूसरा बना हो अब पूजा संग कर सत्संग